धनिया जा कि हम कुछ कुछ खाई चटनिया जा पियबा हो गइले बोले डरी में भरती कि बोतले पानियों से खेत सब परती अरे बोतले पानियों से खेत सब परती कि पातर पियबा अरे पातर पियबा हो गइले बोले डरी में भरती पातर पियबा हो गइले बोले डरी में भरती मेन डांसर दे दे हां अधे पातर पियबा हो गइले बोले डरी में भरती पातर पियबा हो गइले बोले डरी में भरती आप मुस्कान जी से कम नहीं डांस कर रहे हैं ठीक है तो आमने सामने होके मुकाबला आइए मुस्कान जी नया क्वालिटी आई तो आप लोग अगर नया क्वालिटी यहाँ के देखो तो थोड़ा सा ताली बजा दो भैया कि पातर पियबा हो गइले बोले डरी में भरती पातर पियबा हो गइले बोले डरी एक सेकंड निकाल भैया मुस्कान जी कहते हैं मजा ना आइल तो सुना ये स्टेप तू को के दिखाबो का के दिखाइबो एकरा खातिर कलाकारी चाहिए कि बोतले पानियों से खेत सब परती बोतले पानियों से खेत सब परती पातर पियबा हो गइले बोले जोरदार ताली बजा दीजिए तो देवरिया घर है ना आई बंगरा बाजार हमारे गांव के बगल के कि क्या है पढ़ाई बुता रात हो दिनवा कि मैं हाथ कोइले बहाई के पसीनावा जे पुलिस में भर्ती होत होगी आर्मी में उहे समझत होगी दिन रात 4 बजे भोर में उठी चाहे रात में शाम के कि पढ़ाई बुता कि रात हो दिनवा मैं हाथ कोइले बहाई के पसीनावा एगो शब्द भाई मान कि राजा जी हमार अब हो गइले फौजी भाई पतिदार लोग के फूल न पसीनावा बात होला और अपना खातिर ना पूरा गांव जवार खातिर जिला खातिर गट के बात होला कैसे आगे राजा जी हमार अब हो गइले भाई पतिदार लोग के फूल न हर्ष म्यूजिक भटनी यूट्यूब चैनल मुलायम यादव जी की तरफ से और अरुण अकेला नाल वादक जी की तरफ से ढेरों सारा आशीर्वाद भैया के बार बार प्रणाम ने कहे था और रतिया कहतिया सब